ओइ, के हो यो बाइक त यार? ल रोमा, तर फेरिन स्वागत मुला ङाला लङ भ्लगरी। फेरिन तामाङको फर्स्ट लङ भ्लग। पहिलान रेकर्ड लबाला मुबा ङाला बाइकरीन, थेरी चा तब आता निम पाङ्गे तर खै साउन्ड न कोइ ङाछाङ कोइ चिज ताता ताता तडी बिल हो। तन्‍दे चा खादेबा खबरी सेबिन। चुन ज्‍यबा तजी भन्‍दा चा युला, आज्‍यबा तजी भन्‍दा ता युबा। चु सम्‍धिला बाइक चलाइदिबा ल, चलाइदिबा ना सेबरी यार। ङाला बाइकरी चा मादेन छ्‌याम आङा तोखबा तेमा, ओच्‍छे मादेन आङादा प्‍याङ थाम्‍बाला ङाला चा, ओच्‍छे सम्‍धिला बाइक ङाइ चलाइदिबा ना आखम्‍सेला ह्राङछोर चिबा। तबी भन्‍दा बाइक केरियन या टिडिबा तै हो, ता हो, अर्को बाइक चलाइदिबा आखम आखम ह्राङ तैला वरिम। च्यागे खम्बरिङ या खम्बरिङ आखम निबा नाले त तोकबी मो गिर क्याम्टे देन्‍से। चु बाइकला फेरि चेन स्प्रकेट फेर्दी दबा पानी मुबला, तोबा कोलेले चलाइदी दबा। हेम्‍बा चौङा छिटो चलाइदिबा खम्बा म्‍हि जमा हेम्‍बा खा। अझै स्‍य्‍होला भ्लगरी यस्तो ताम्‍बाङसे युबला मुबला ङाइ लास्टरी खाइ आखम्‍नी। ताम्‍बाङसे युबला मुबला स्‍य्‍होला भ्लगरी। थेरी योगो उजा आता नि, होजुदै तन्‍दे चलाइदिरी मुला। तर चु भ्लग चा, तर ज्‍यबा तलैन, आज्‍यबा तलैन युतोःला यार। अन भ्लग न सोङ भना आसेन यार, ङाइमे यार। अझै ह्राङमा जे चु माइक चा खाना थान्‍सी सोङसी भ्लग सोङबा बेलारी। ङाइमे खारारी थाम्‍बाला मुबला, खारा जे काइले ङाच्‍छाङ काइले झिजा खबरिम। थे ता हो चु झन ता हो, ता हो ह्रङ् तजी खाइ। तन्‍दे चा हेलमेट न्‍हङरी युबला मुला, तर खादेबा खबरिम चुरीन ना फ्‍यार फ्‍यारले सास फेर्दै बेला म्‍हाखम हो। खादेबा तबरिम तर च्यागे भ्लग जम युबा जम युतोःबा का युट्युब च्यानल खोल्‍दिबला मुला ङाइ, हाकिम भ्लग्स पाङ्सीमा जम्‍मा जन सब्स्क्राइब लबिन स्‍य्‍हूगो। टिकटकरीन लिंक थाम्‍बिन ङाइ, अझम फेसबुकरी जम, तर टिकटकदेन छ्‌याम युट्युब तोबा वाद विवाद तडी बरो, थेरी तोबा मिलादिबा ह्रङ् ताम लजी, उजुदाइ ङाइ आयुनी, फेसबुकरी चा आयु ङाइ, टिकटकला लिंक, युट्युबला लिंक, फेसबुकरी चा आयु, टिकटकरी चा ङाइ युबिनला। यता जाने हो क्या, तपाईँ कस्तो कुरा गरेको यार? बाटो बन्द छ? बाटो बन्द छको बोर्ड लगाइदिएछ। तर साँच्‍चीलेन भन्दा चु बाइक ङाइ यस्तो कन्ट्रोल नलआखम्‍बा ह्रङ् तडी यार। साइड लाइन राइला नो बत्ती छ्‌या, के अरे, स्टार्ट न अफ तडी मुला। खालि चा चलाइदिबा ङाइ चु। हुजुन, तर ताम चा, युट्युबला लिंक फेसबुकरी चा आयु। फेसबुकरी झन् ङाला 8000 फलोवर्स मुबला यार। त 8100 धोके लबला मुबा तिनीम। धोना लबिन स्‍य्‍हूगो थेनो। जेम युट्युबरीनो सब्स्क्राइब लबिन स्‍य्‍हूगो। युट्युबला लिंक ङाइ फेसबुकरी युम्‍याङ्मुला पाङ्‌दाम थेग्‍याम जे चेक चेक तसेला हो कि ता हो ह्राङ छोर्बा। तर चु भ्लग चा ङाइ युबिम भए। भ्लग युबा ङाइ मेन्सन लानु फेसबुकला बायोरी, युट्युबला च्यानल थाना म्‍याङ्लैनो। भ्लग चा ङाइ युबिम बा फेसबुकरीनो तातला तजी बाङ्सी। जे ह्राङमा जे खाले बाङ्लैनो सितोःबा ङाला भ्लग। ङा झन् तब भ्लग, मोटो भ्लग सोङबा बाङ्सीमा खबाला मुला नेपालरीनो। तर ङाइ पठाउनो दर्ता लजिन्‍जी ङाइ। कोठारीन टिसी टिसी अनलाइनग्‍याम जे। हैट, नेपाली पाउडर। अनलाइनग्‍याम जे दर्ता लबाला मुबा पठाउनु, तर हेन्‍से पठाउ लबाला भिडियो खबा। 24 घण्टारी भेरिफाई लबा पाङ्बाला मुबा। तबरी गे तबरी च्यागे। तजी बाङ्दन तजी, आतनी बाङ्दन फेरिन ट्राई लबदे। 24 घण्टारी भेरिफाई आलनी बाङ्दन। तर यस्तो यार, हेट। सिसा आटुङ्लाइन अथवा टुङ्लाइन अथवा जा। Sorry, sorry, sorry. राजकुमार जी ह्राङले क्रिङ्सी क्रिङ्सी छोदो कि त भ्लग न यार। हाँ भाइ, राजकुमार जस्तरी ऊ ऊ भन्दै करार बनाउनु पर्छ क्या। हाकिम भ्लग्स, सबैले याद राख्नुस्। नामै काफी छ।